बाप रे बाप हमारा से तो सिलेंडर जाना पाई का करी आइडिया कलुआ के फोन करत तनी साला के बुलाइम न एगो पौवा के लालच देम न त आज यौ करे सिलेंडर ढोवाई ई साला का फोन कर लगल। हेलो हेलो हां भाई तनी हमरा घरे आ जो का काम बा? अरे तनी बहुत बड़ दिक्कत हो गइल भाई। का भइल बरे? का दिक्कत हो गइल? भाई नु आज भाई नु अगर तू आज हमारे घरे ना आइले नु तो आज हमारे घर भर के आदमी भूखे सूती। आए सब भूखे सुती रे? हमू खाना ना खाई भाई नु हमारे घरे आ जो भाई नु। तू काहे ना खाना खइबे? तोरा के हम एगो पौवा देम भाई नु एबार घरे आ जो हमार पौवा। हां अगर तू इधर ना गई रहते तो साला हमारे घरे आज खोले ना बन साला भूखे से लगे पड़ी था बोले फजाए के नहीं खे पौवा के लालच देखिए तो नहीं घाम में हालत बिगड़ लेबा। अब सारा मोटर जाइन ना बोले